और मैं जब से इनसे जुड़ी हूँ, उससे पहले मेरे को बहुत परेशानी थी, लेकिन जब से मैं इनसे जुड़ी हूँ ना, मेरी हर एक तकलीफ दूर हो गई। कुछ समस्या नहीं है घर में, कोई भी नहीं, बच्चों का नहीं, ना घर में नहीं, हर चीज़ से मैं परिपूर्ण हूँ। कोई चमत्कार होए हे आपके जीवन में, जेकर शिव महापुराण सुनत हव? हाँ, होए हे, होए हे। मोर नाती एक्सीडेंट हो गे रिहिस ना, ते 3 महीना मोर बहू अब पास रिहिस पशुपति के, 3 महीना में पूरा खड़ा हो गे, पूरा हड्डी बाहर निकल गे रिहिस। बहुत आनंद आत हे, अइसे लगत हे कि हमन भई के एकदम काशी में बैठे हन, अइसे लगत हे। श्री शिवाय नमस्तुभ्यम। आप जम्मो संगवारी मन ला, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हव हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी खड़े हूँ भिलाई शहर जयंती स्टेडियम के पास और यहाँ 25 अप्रैल से प्रारंभ हो चुके हे श्री शिव महापुराण कथा। पंडित प्रदीप मिश्रा जी के जो है मुखारविंद से होवत हे शिव महापुराण हा। और अभी हमन खड़े हन ये कथा स्थल में। कथा समाप्त हो चुके हे, शाम के समय हरे और शिव भक्त मन ह जो है पंडाल में डेरा डाले हुए हे। कथा जो है खत्म होए के बाद भी जो है यहाँ रुके हुए हे बहुत झन श्रद्धालु मन ह। और आज उखर सन हमन ह गोठ बात करबो, आखिर का कहना हे उखर मन के अउ कहाँ ला आए हे, जाने के प्रयास करबो। मोर कैमरामैन ला मैं कहना चाहूँ कि एक बार जो पंडाल हे वहाँ के जो है नज़ारा ला दिखाए। यहाँ जो मेन पंडाल हे, जो मुख्य पंडाल हे, वहाँ पूरा शिव भक्त मन ह रुके हुए हे, आराम करत हे, कोई ह कोई सजत संवरत हे, तो कोई कुछ खावत हे। और दूर दराज से, ना केवल भिलाई से, छत्तीसगढ़ से, बल्कि अलग राज्य से भी जो है शिव भक्त मन यहाँ पहुँचे हुए हे। पूरा देख सकत हो, बड़े-बड़े बैग आप मन ला दिखाई देत होही, जेमे पूरा ओढ़े के कथरी चद्दर सहित खाए पिए के सामान पूरा लेके आए हुए हे। और गोठ बात करबो हमन ह, दीदी मन ह बढ़िया यहाँ स्नो पाउडर क्रीम लगावत हे। कहाँ ला हे जाने के प्रयास करथन। अउ का नाम हे जी, कहाँ ला हो अउ का नाम हे बताओ। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हमन ह पाटन क्षेत्र सेमरी से आहन भैया हमन ह। अच्छा, कब के आए हो? हमन ह कल के आहन 4 बजे सुबह के। सुबह के? हाँ, सुबह के 4 बजे के आहन। जी, अभी काय करत हो? अभी बस अइसने मेकअप करत हन, तब बाहर निकलबो। अच्छा। हाँ। बढ़िया लगत हे यहाँ कथा स्थल में? बहुत आनंद आत भैया, बहुत आनंद आत। अइसे लगत हे कि हमन भई के एकदम काशी में बैठे हन, अइसे लगत हे। हाँ, यहाँ के मतलब ये भी बहुत अच्छा लगत हे, व्यवस्था हर चीज के बहुत अच्छा हे। कोई आथे ते मस्त बिस्किट देथे, कोई पोहा देथे, कोई पूड़ी सब्जी सब देथे, सब चीज के व्यवस्था हे यहाँ। अच्छा, हाँ। कौन कौन आ होता? मोर घर में आ हूँ, मोर पति आहे, मोर बच्चा मन आहे, मोर देरानी आहे, मोर छोटे बच्चा मन आहे, अउ संगवारी आहे, हमन बहुत झन आहन हमन ह। खाए पिए खजानी वजानी सही सब आ हो? हाँ, सब चीज हवे। लइका मन रोए मत। रोए मत कहिके सब झन देवत रथे सब। हाँ। हाँ, सब कोई ना कोई आ के सब देवत रथे। चलो, हाँ। ठीक, बढ़िया हे। आप मन यहाँ कथा सुनव अउ गोठ बात करबो। ये देख सकत हो यहाँ के माहौल, जबरदस्त माहौल हे, पूरा भक्तिमय माहौल हे। और यहाँ के जो है नज़ारा ला आप मन ला दिखात हन मोर मितान चैनल के माध्यम से। हमर बीच में दाई हे, दाई संग थोड़ा गोठ बात करबो, कहाँ ला हे जाने के प्रयास करबो। दाई, श्री शिवाय नमस्तुभ्यम। नमस्तुभ्यम। का नाम हे दाई? रामकली। कहाँ ला हस? यहीं के हन बेटा, दुरुग के। दुरुग के? हाँ। अच्छा, त ते हा आज पहली दिन आहस कि शुरू से आ चुके? नहीं, अउ आ रहेन बेटा। हाँ। अउ आ रहेन, 2 दिन हो गए आए। कौन कौन आ हो दाई? मैं, मोर नतनीन मन आए हे। कैसे लगथे शिव महापुराण? अब बहुत अच्छा लगथे। के साल से सुनत आत हते हैं? मैं तो बहुत दिन हो गए बेटा, जब से सुनेन तब से सुनत आत हन। हाँ, रायपुर भी गे रहेन, हाले कोसा गे रहेन, भाटापारा गे रहेन, सब जगह से घूमत आत हन। सीहोर गे हस? सीहोर मोर बहू गे रहिस हे, मैं नहीं गे हूँ। उज्जैन तक गे हूँ, वो बखत मालूम नहीं रहिस हे। उज्जैन तक ले आए हूँ। अच्छा। सीहोर। उपाय करेस कि नहीं दाई, एक आठन ते? करेन बेटा, करेन, तभे सब चीज बने हावे। बढ़िया हे। बढ़िया हे। घर परिवार में सब सुख शांति हे? सब खुश शांति हे। अच्छा। हाँ, सब बढ़िया हे। यहाँ रुकत हस दाई, त रात में रुकत? हाँ, रुकत हन बेटा, रुकत हन। खाए पिए ल मिलथे नहीं बढ़िया? मिलथे ना, मिलथे। मिलत हे ना? हाँ, मिलत हे। चलो, ठीक हे दाई। हाँ। दाई बढ़िया खुश हे, यहाँ के जो है बात करन जो शिव महापुराण और यहाँ जो रुके हे व्यवस्था के बारे में बढ़िया उखर मन के जो है कहना हे। और देख सकत हो यहाँ रोटी वोटी पूड़ी उड़ी लाए हुए हे, जे मन ह झड़कत हे मस्त। कहाँ लाए हे, एखर से हमन ह गोठ बात करे के प्रयास करबो। कथा समाप्त हो चुके हे और कथा समाप्त होए के बाद सोहारी खावत हे मन ह। जी, कहाँ ला हो, का नाम हे? मोर लता बाई। कहाँ ला हो? पिटौरा। पिटौरा। त सुबह खाए नहीं रहे हो लगत हे, कथा होत रहिस त? हाँ। है नहीं? अभी ये समय मिलिस हे तब खात हो। हाँ। ये कैसे लगथे शिव महापुराण कथा? अच्छा हे। अच्छा हे। कौन कौन हो आप मन? मोर बहिनी मन ए दे आए हे। अच्छा, चलो ठीक है, ले खाओ भाई, आप मन ला ज्यादा डिस्टर्ब नहीं करन। ए तरफ जाके देखथन बीच में और का माहौल है, पूरा पंडाल के बीचों बीच आप मन ला जाके देखाथन और गोठ बात अउ करबो। बहुत झन सन मोर कैमरामैन ला कहना चाहूँ कि पूरा जो ये पंडाल स्थल है ओला अच्छा से दिखावे और हमन प्रयास करत हन गोठ बात करे के। जी दाई, कहाँ ले आए हव, का नाम है? हाँ, हम डुंडेरा ले आए हन। डुंडेरा ले आए हस? हाँ। अच्छा, ये बताबे ते हा, हाँ। कब के आए हस? हम कल के आए हन। कल के आए हस? हाँ। अच्छा, कैसे लगथे शिव महापुराण कथा जो सुनथो तेन ह? बने लागथे। कब से सुनत आथस? के साल होगे? हमला 3 साल होगे शिव महापुराण टीवी में सुनत हन तेन ह। उपाय बहुत अकन बताथे महाराज जी ह, के ठन उपाय करे हो? बहुत उपाय कर डरेन महाराज, काला कबे, उपाय बहुत करत हन, बताथे। सफल होवत कि नहीं होवत? अब सफल तो हमरे घर नहीं होवत, त काला कबे। कैसे सफल नहीं होवत हे? त नियम विधि विधान से नहीं कर पात हे? विधि विधान से सबसे करत हे, अब ओकर किस्मत हे वैसने होही। तेकर सेती अब करत हन रे भाई। अपन डहर ले करत हो, फल देना ऊपर वाला भगवान के मर्जी। जी, सही बात है। हमर करम ला करत हन, फल ला भगवान ह दिही। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। चलो, ठीक है दाई, आप मन सन अब राधे राधे। राधे राधे। ये देखो आप मन हा, ये तरफ भी जो है ज़्यादातर हमन ला महिला मन के जो है संख्या ज़्यादा दिखाई देथे, पुरुष थोड़ा कम है। दाई जो है पीछू पीछू आवत हे, दाई गोठ बात करहूँ कहत हे, दाई बोलना चाहत हे, बोल दाई। शिव पुराण के बारे में ये कहना चाहत हूँ, मैं जो चीज मांगे वो चीज मोला मिलिस। मैं ओखर ऐसे खुशी और हर पंडाल में मैं जात हूँ। हाँ। का मांगे हो तो का मिले हे, एकाध ठन बताओ। हर काम बने भैया। एकाध ठन ला बता दाई ते हा। मोर लड़का बर बिहाव लगिस बढ़िया जगह। ऐसे का? हाँ। अरे का बात है, तो कुछ उपाय करे रहो? बस पंडाल में आवत हन, कथा सुनत हन, और घर में मंदिर है, पूजा पाठ करत हन। बढ़िया बहू मिल गे। हाँ। अच्छा, चलो ठीक है दाई, कहे के कहना है कि ओखर लड़का ला घरवाली मिल गे। और ये तरफ भी जो है आप मन ला दिखाए के प्रयास करथन नज़दीक से, नज़दीक तरफ जाथन पंडाल के। ये देख सकते हो पूरा चादर वादर कथरी वथरी सब बिछे हुए हैं, जेमे आराम करत हे कोई हा, तो कोई हा कुछ खावत हे। बढ़िया भक्तिमय ये जगह हो चुके हैं सेक्टर 6 भिलाई के। ले का बोलना चाहत रहे हैं दाई? श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। जी, जी। कहाँ ले आए हो, का नाम है? हमन दल्लीराजहरा ले आए हन। दल्लीराजहरा ले कौन कौन आए हो, के झन आए हो? हमन हा वहाँ पाँच झन आए हन। पाँच झन आए हो? हाँ। अच्छा, कब के आए हो दाई? हमन हा शुरू होइस तेन दिन काली के। सुबेरे ट्रेन में। अच्छा, यहाँ रुकत हो, पूरा रात को रुकत हो? अभी 7 दिन ले रुकबो अभी। पूरा कथा सुन के जाबो। तो यहाँ के व्यवस्था के बारे में का का, खाए पिए ल मिलत हे? अच्छा, सब चीज मिलत हे खाए बर। बढ़िया है? हाँ, बढ़िया है। कोई चीज के कमी लगत होही त बताओ। नहीं लगत हे, सब मिलत हे हमन ला। सब मिलत हे? हाँ। और पंडित जी के बारे में का कहना है, सीहोर वाले? अच्छा लगथे, बढ़िया हे कथा। तब तो आए हन का ओतिक दुरिहा ले। हाँ, हाँ। हमन तो हो, 2 साल हो गे एकरेच में जाथन दुरिहा दुरिहा। त कोई चमत्कार होए आपके जीवन में, जेकर शिव महापुराण सुनत हव? हाँ, होए, होए, मोर नाती एक्सीडेंट हो गिस ना, ते 3 महीना मोर बहू उपास रहिस पशुपति के, 3 महीना में पूरा खड़ा हो गे, पूरा हड्डी बाहर निकल गे रहिस हे। अरे बाप रे। मोर नाती ह फागुन के दिन 11 बजे एक्सीडेंट होइस हे, ते रईपुर में 3 महीना रहे हन, ऑपरेशन उपरेशन होइस हे, ओकर जोड़ई उड़ई होइस ना, तहाँ ले मोर बहू ह सब कहिन ही नहीं, पशुपति के उपास रही कहिके दो बार ले रहिस हे, 3 महीना में खड़ा हो गे मोर नाती ह। हाँ, अच्छा। सही साट ऑपरेशन उपरेशन भी हो गे ओकर। अब अकेला रेंगथे, खेलथे, कूदथे, एती ओती। हाँ, हाँ। बाबा के चमत्कार होए हे मानथव? होए हे, हाँ, बाबा के चमत्कारे होए हे, हमन आथन, हमन ह सब आथन, हाँ। सीहोर गे हो कुबेश्वर धाम? अरे, शादी रहिस नतनीन के। हाँ। हो, नी गेन। नहीं गे पाए। नी गे पाए। चलो, बाबा के बुलावा आही, जरूर जाहू। जाबो, जाबो, बीचे में घला चल देबो हमन, हाँ, हमन कोई ये नहीं है। जी। हाँ, हमन चल देबो। जी। हाँ। चलो, ठीक है, बहुत बहुत धन्यवाद दाई। तो दाई बहुत खुश नजर आवत हे। आप मन ला दिखा देना चाहत हन, ये तरफ आप मन ह जैसे देखो तो मुख्य मंच हे, वही जो है बैठ के पंडित प्रदीप मिश्रा जी ह जो है शिव महापुराण कथा करथे। जी दीदी, आओ, आप मन ह मोर मितान चैनल ला देखथो, इसे कहात रहिस दीदी ह, आवो गोठ बात करथन। मितान चैनल में अभी अभी जुड़ी हूँ। अरे क्या बात है, मितान चैनल ला देखथो। अंजलि सिंह करके। मितान चैनल ला देखथो, ओखर लिए तो सबले पहले आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। का कहना चाहू, शिव महापुराण कथा होवत हे भिलाई शहर में? मैं बस इतना कहना चाहूँगी भैया कि सोची नहीं थी, यहाँ शिव पुराण होगा, लेकिन सीहोर गई थी तो बोल के ज़रूर आई थी कि एक बार हमारे भिलाई में भी होना चाहिए। और हुआ, मेरे को बहुत खुशी मिली। और मैं जब से इनसे जुड़ी हूँ, उससे पहले मेरे को बहुत परेशानी थी, लेकिन जब से मैं इनसे जुड़ी हूँ ना, मेरी हर एक तकलीफ दूर हो गई। कुछ समस्या नहीं है घर में, कोई भी नहीं, बच्चों का नहीं, ना घर में नहीं, हर चीज़ से मैं परिपूर्ण हूँ। मैं बहुत खुश हूँ भैया, बहुत खुश हूँ। तो आप मन पहला दिन से आत हो सुने बर? हाँ, मैं तो पहला दिन ही, 4 दिन से कलश यात्रा लेके आई थी, तब से यहीं हूँ, सेक्टर 6 में रहती हूँ। जी, जी। भिलाई में। सुबह कितना बजे आ जाते हो? मैं सुबह 8 बजे आ जाती हूँ, रात भर रुकती हूँ ना यहाँ। अरे, क्या बात है। रहती जरूर सेक्टर 6 में हूँ, लेकिन रात भर यहीं रहती हूँ। यहाँ रुकने का अलग ही एक मजा है। अलग ही मजा है। बिल्कुल। आप भी तो यहीं रहते हो ना? नमस्तुभ्यम। ये रायगढ़ से आई हैं। अच्छा, रायगढ़ से कहाँ? नहीं, मैं बालोद। अच्छा। बालोद से, झलमला से। हाँ, बोलो, का कहना चाहो यहाँ के जो शिव महापुराण कथा होथे ओकर बारे में? शिव महापुराण कथा बहुत अच्छा लगथे सुने से, अउ बहुत आनंद आथे। मैं हर जगह जात हूँ, भाटापारा गे रहे हूँ, सीहोर गे रहे हूँ, रायपुर गे रहे हूँ, अउ इहों भी आके रुकत हूँ। 22 तारीख दिन के मैं आए हूँ यहाँ, 22 दिन के आए हूँ, अउ मोला अतका आनंद आथे, अतका खुशी लगथे। मोर नाम मोहनी देवांगन हरे, अउ आप लोग बहुत अच्छा तरीका से जानत हो, मैं आपसे जुड़े हुए हूँ। अउ मोर मइके ही हरे झलमला, भिलाई। अउ मैं झलमला में रथों, वहाँ से मैं आए हूँ। बहुत बहुत धन्यवाद आप मन के। तो सुने हो संगवारी हो, गोठ बात करे हन यहाँ जो ठहरे हुए हे लोगन शिव भक्त उखर मन संग। तो संगवारी हो, अब ये हमर ये वीडियो ला यहीं आखिरी करथन। आप मन देखत रहो हमर मोर मितान चैनल। श्री शिवाय नमस्तुभ्यम। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सीएम मानिकपुरी के साथ भिलाई, छत्तीसगढ़।